बताओ आज हमार भगवान गोड़ तोड़ देलन गरम पट्टी लाग गइल तब ना आज हमारा दुख होता और गोतिनी हड़ी पड़ जा हो हमार करम फूटा रहेगी तहारा के हम सेवा सत्कार करत रही भगवान करस की तहारे परो हमार दुख ये तना एकरा के हम गोड़ हाथ दबावत रही आज हमारे के पर गइल त हमारे के बहरी ओरी कनहू नहीं के टांग के ले जा सही में कहल बाटे कि आदमी अपने खूनवा करी पराया ना करी आज बुझाइए न गइल हमारा रे माई आव तो नहीं सन सुतावे एगो धियवा बिया धियवो का ना भेजे लिया हम कैसे तीनों टाइम तेल लगावत रही बहिनिया से बतियाई तब कही हम ना हो कन्या मत बतियाव हमनी के बाई जना तहरा के तहर माई नहीं त आज देखो माई नहीं तबे ना मन कर द बैठ के खूबी रोई आज हमर माई रही त आई ते जी को हमरा के करे खात बहिनी वो फोन करम त कही ऐसे ना होइसे आई माई का होते ठीक बाऊ ना हां हो ठीक भाई दवाई खा लेलू हां हो बचिया दवाई वही खइले भाई मन करता हमर कोई देहिया दवाई मम्मी नहीं है हां मम्मी नहीं है हमर करम फूट गइल बा का होगी त हमर मम्मी हमरा भी आई हन हां हो उ बड़ी अथी या देख जरन हां ए बचिया तू त अपन मये के पटीशन लड़ेलू बाप चाची तहरा भी जो ओकर पटीशन लड़ती तईती हाँ मगर उ देखली त तारा के मारा ही ना लागली जाए तो बचिया दूरे दूरे रही हमरा से हम ये न कहम काहे के हो चाची रहम ना तहरा भी जो ओकरा कहे से ना आई हां हो बचिया ठीक है तो कहता दबा दे आई हो माई उड़वा रे बुजरी तोड़ली रे जाते है हमरा गोरा पट्टी लगल बा हां अब ना देखनी चाची आई हो माई सब तोड़ा ही पर लागल बा जा मुआ त जना के बार हमरा के ले लियो जा हमर सब धानवा काहे तो जैसे बोलतो हम ना देखल आके जीवा टूटना चुआवा कि हमर चुए लागी टूटना हमरा लगता कि बुझाता तू ही और की मेगो धिया बानी हम अपन माई के धिया रही तू नहीं जानी ऐसन गौवा घर कही अयो माई बड़ी पीठिया दुखाता कोई गरम तेल लगा दी तो बड़ी बढ़िया गौवा घर कही ओकर गोड़ हाथ टूट गइल बा तब एतना बोलत हम अपने दुख से ना बोलत हई चिल्लात हई तब कोनो नहीं हम आइले ना त हमरा ला कह हर बच्चे तारा होखे वाला रही तो ने ना काम करब अब कह हमरा के बाथरूम लिया चला तो तू लिया के चल जीबू बताओ मम्मी के बोलाए पड़ी वो यहाँ तो पर आते आवेली का हो का कहत लू कबे तू ए जका बैठल वाली रे ऐसे ही आग नहीं घूमते घूमते चल उठे चले एकरा भीड़ से का सेवा में लागल बड़ू आयो माई तू देख के जरते रहे ए का देख के जरत नहीं उठाई न तनी सी बा हम ना उठाई तारा के उठा जाने वो तो पर रह हमरा तारा से नहीं मतलब ठीक रहती न तारा के बताई थी हम ना जानत रही तू गावना के बिया हड़ू समझ जा एकर माई ऐसे करत होई तबे सीखल बिया एकर गोतनी एकर माई गोतनिया के ना करत होई हमार माई ना करले हमर माई गोतनी के कर देबे तबे जा हो माई ये करे हमर नथिया बनवाए में हमर गोल टूट गइल गइनी सोनार के दुकान पर छटक गइनी टूट गइल ओकरो के जन का त कह जाला दुकानिया में एगो उजरका लगा देबे सन सु कहलसन कि का कहलसन कहलसन केकरा चल ही ना आवत है का रे गिर गइल अब लाजी कहतहु नहीं कि कैसे गिर गइल ना एकर पुजरी हम ले जती अपन गोतनी के झुमका बनवावे ना हम गिरा रहती ना अब ऐसा हम कान पकड़नी रे बाबू हमरा के कोई कही ना कि ए कने 100 बार उठ बैठ कर दो कर सामान तब ना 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 अब हम सामान ना ले जाई हम परनी त हमरा के नहीं कर तनी बहिनिया से फोनवा से बतियती आई हम आई मोबाइल अब जांगरो नहीं के उठ के जाइले ए अंशु हां चाची आई बच्ची के तरह देखो ना मोबाइलवा धइले बनी कुर्सिया बोतल लेके आवत ठीक बा लेके आवत है अरे ले आवा हो लावत है ला चाची तनी बहिनिया को फोनवा बतियती आई माई रे माई अरे बुझरी तोरा मुंह पर चपल मारो रे तोरा नहीं के बुझत का रे आई रे बाबू आई रे माई अब ये मार दे मर जू समझ चाहिए हमर जीव पिट पिट लू जाता आई रे माई उयो खरिया नहीं लेके त दबा के चल गल चाची फिर याद ना न है के ले एटा किस बार चला ना हमारे बात आज नहीं लगना है कि मना कला था लगू हां तू नो मयो बेटी बहु है ना हड़ू जा अब मन कर मुंह आयो मैं और की बताइए कहां लेके उठावत रे हेलो अरे बच्चिया खुश रह बात कुहरत है कहा रे दरद से बेचैन गई तू कहते कुहरत है नहीं जानत का भइल बा आई हे बच्चिया हां गोड़ टूट गइल बा रे हां रे बच्चिया आज हे हमरा सेवा कर दी है हां
बोल हो चाची आई हो मार माई हो बड़वा रे बाबू का रे होलो? बाबू आई बेटा हुआ रे हमार जान ले लो तू आयु भाई रख रे माई हमार तू रख आयु बाबू एलाई को तारा बुझाला ना का हो हम ना जानते तार गोड़ टूटल बा त काहे गोड़ा दबा खातिर रोज ने दबा आज दबा देला हवा मन कइला त का करी मन चाची कर और गोड़ा टूट देता जा चाची हम ना जानते तार गोड़ा में चोट लागल बा ना नहीं जानो जा जा जी को से हटा उरैसन मेहनत कर जा हमरा भी ठीक बा जा तो माई के विदा कर दे हां माई के दिया माई ऊपर हमरा के एक बार भेज दी हन जाता सब धीवा बेटा हुआ समन के सिखा के भेज तड़ी कि जाके तोड़ दसन गोड़ा भाई इनका टूट जा हाय रे माई का हो भाभी हाय काजी ई काहे से परो रहलू का भइल बा हाय माई परे वाला हमार मुसीबत आ गेल बा त का करी जी अब परही के न बा पता लागल कि राउर डाँड टूट गइल बा ए बेटा बेटा ना हो गोड़ त गोड़ा में टूट गइल बा तो कष्ट में बाड़ू तनी त बाद ही गोड़ा बता ना जी गोड़ मत दवाई हमार इहे टूटल बा हाँ ये टूटल बा बड़ी जाना तई दवाई वही होता अब गरम पट्टी लाग गइल बा त कहां गो रहू कि गोड़ तोड़ लेल बा अरे मत कहीं गई रही हो सोनारा के दुकानिया पर सुजीता के सोनारा दुकानिया बा ना हां ओकरे दुकानिया पर गई रही उनके सोना के झुमका टूट गई रही हाँ। उठावा ना हम तारा के सब बतिया बता अच्छा रुको आओ ओयो बाप रे बाप डाल में डाल पाछी रात में तना भारी बड़ी तू की उठा त हमारा ले ना बेटा मैं को तो गोड़े लगा झोक दे भगवान हमरा के झोक के दे दे तबरा तू का मन डाड़वा सब जगह आई रे काहे इतना किसिया तले मो जी आ बनी जा फिर आ गई जा हमरा के मुंह देखती यही से त ना होते सब जाता नहीं तारा देखेला ना करा के अरे एकर कमाए बा हां उठा भाई उठाई जा जी बाप रे बाप। जानते भी है कि गोड़ टूट गइल बा लुगुड़ करत रहत यौ बजा तेरे लुबुजु करता नहीं केकरा मन ना हो बैठे के जी केकरा मन ना हो तो गोड़वा टूटी गेल तब का उठा के बैठा तड़ू हाथवा तोड़ गई भू भगवान तुड़ले रहता ना तब ना जानती नइखन भगवान तुड़ले त कहां से जानो हम तो जा ऐसे वैसे चले जैसे चुपचाप उठा के ले चल तनी घर मैंने दोनों जाने बाड़ू के देखे के ना चाहिए कम से कम अरे चला ये तारा तनी के। कर ली चला बढ़िया हॉस्पिटल में दिखावा जा अयो बाबू रुको पखुरवा तुड़बा रुक जा उठ चला आराम से आगे उठा बचाओ। आइए तो बिया है करो नहीं क्या बुझा की सेवा कर वही बाड़ी इनका बुझा तो नहीं अयो बाप रे बाबू बुझात नहीं खेल के सही हैरान के लिए रुक जाइन जी नाकुर नाकुर कइले भाई अयो बाबू। तारा बुझा तो नहीं के चली जी। तू को मेहरानू बाड़ू जा अयो बाबू नहीं अरे आराम चलो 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 चले इनका के हॉस्पिटल में दिखा जा बढ़िया का जाने कब हमार ले जाके कुल करा दे अयो भाई बड़ी दुखाता जी मत ना बोली जा हमर कपड़ा बाबा चला चला अपने बोले चलो धीरे धीरे नमस्कार प्रणाम हम सविता मौर्य जी नमस्कार प्रणाम हम अंशु सिंह नमस्कार प्रणाम भैया मनीष कुमार नमस्कार प्रणाम रवि शंकर सिंह नमस्कार मैडम हमारी पुष्पा सिंह देखनी है जरा भी हमने की वीडियो बने जाए पारिवारिक वीडियो रे हर घर में ऐसा होला अक्सर होला देहात गांव में कि माने छोट गोतनी या बड़ गोतनी सेवा एक ही में मिल के झूल के रहे ली जा आ जब बड़ गोतनी या छोट गोतनी की मुसीबत आवेला तो एगो जरूर में से नफरत करके भागे लगेली काहे से कि काम करे के पड़ जाला ना ऐसे ना करे के चाहिए गोतनी में मिल व्यवहार के रहे के चाहिए प्यार बना के रखे के चाहिए चलिए एक साथ लेते हैं विदाई अगले वीडियो में फिर से मिलत जाए यदि वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम यदि वह हमनी के चैनल पर नया तो प्लीज हमनी के चैनल के सब्सक्राइब करम काहे से कि सबसे पहले हमनी के वीडियो रउआ भी पहुंची।